नमस्कार मित्र लोग, आज हम रउआ सबके सुनावे जा रहल बानी भगवान विष्णु के सबसे प्रिय द्वारपाल जय आ विजय की अद्भुत कहानी। ई कहानी अहंकार, श्राप आ भगवान की प्रेम से भरल बा। बहुत समय पहले वैकुंठ धाम में भगवान विष्णु निवास करत रहले। वहां के द्वार पर दो शक्तिशाली द्वारपाल रहले, जय आ विजय। दोनों भगवान की बहुत बड़े भक्त रहले आ हर समय उनकर सेवा करत रहले। एक दिन चार महान ऋषि सनक, सनंदन, सनातन आ सनत कुमार भगवान विष्णु से मिले वैकुंठ पहुंचले। वो चारों ऋषि छोट बालक जैसन दिखत रहले, बाकी ज्ञान में बहुत महान रहले। जब वो लोग वैकुंठ के द्वार पर पहुंचल तब जय आ विजय उनकर रास्ता रोक देले। जय कहले, रुक जाई, भगवान अभी विश्राम करत बाड़े, बिना अनुमति के भीतर ना जा सकेले। ऋषि लोग शांत स्वर में कहलस, हम भगवान की दर्शन खातिर आइल बानी, भक्त के भगवान से मिले से केहू रोक ना सकेला। बाकी जय विजय के मन में थोड़ा अहंकार आ गई रहे। वो लोग ऋषियन की भीतर जाए ना दिलस। ये बात से चारों ऋषि क्रोधित हो गए। सनक ऋषि कहले, तू लोग भगवान के सेवक होके घमंड में भर गई बाड़ा, ए कारण तोहरा दोनों के मृत्यु लोक में जन्म लेवे के श्राप देत बानी। श्राप सुनते जय विजय घबरा गए। दोनों ऋषियन के चरण पकड़ के माफी मांगे लगले। तब वही समय भगवान विष्णु प्रकट भइले। पूरा वैकुंठ उनकर तेज से चमक उठल। भगवान विष्णु कहले, ऋषियन के श्राप खाली ना हो सके, बाकी जय विजय तोहरा लगे दू रास्ता बा। पहला, 7 जन्म तक हमरा भक्त बन के पृथ्वी पर जन्म ला। दूसरा, 3 जन्म तक हमरा शत्रु बन के जन्म ला, बाकी जल्दी वापस वैकुंठ लौटावा। जय विजय भगवान से दूर रहे के सोचियो ना सकले। वो कहले, प्रभु, हम जल्दी से जल्दी रउआ चरण में वापस आना चाहत बानी, चाहे शत्रु बन के जन्म काहे ना लेवी पड़े। भगवान मुस्कुरा पड़ले। एह तरह जय आ विजय के पहला जन्म भइल हिरण्याक्ष आ हिरण्यकशिपु के रूप में। हिरण्याक्ष इतना शक्तिशाली हो गई कि पृथ्वी के समुद्र में डुबा देलस। तब भगवान विष्णु वराह अवतार लेके ओकर वध कैले। फिर हिरण्यकशिपु अत्याचार करे लगल। वो खुद के भगवान कहे लागल, बाकी ओकर बेटा प्रहलाद भगवान विष्णु के भक्त रहे। अंत में भगवान नरसिंह अवतार लेके हिरण्यकशिपु के अंत कैले। दूसर जन्म में जय विजय बनले रावण आ कुंभकर्ण। रावण बहुत विद्वान रहे, बाकी अहंकारी भी। सीता माता की हरण कैला के बाद भगवान राम युद्ध में होकर वध कैले। तीसर जन्म में दोनों शिशुपाल आ दंतवक्र बनले। भगवान श्री कृष्ण अंत में दोनों के मार के उनकर आत्मा के फिर से वैकुंठ पहुंचा देले। इस तरह 3 जन्म के बाद जय आ विजय फिर भगवान विष्णु के चरण में लौट आइले। मित्र लोग, यह कहानी से हमने की सीख मिलेला कि अहंकार सबसे बड़ा दुश्मन है। चाहे कितना महान काहे ना होगी, विनम्रता बहुत जरूरी बा। अब भगवान अपना सच्चा भक्त की कभी अकेला ना छोड़ेले। अगर रउआ की कहानी पसंद आई होगी तो जरूर शेयर करी। अब भगवान विष्णु के नाम ली। जय श्री हरि।